मैं हा बेटी? हाँ? मैं तो कहीं नहीं गे हंव दाई। मैं सुरता करावंव? नहीं मान से। मैं सुरता करावंव? नहीं गे हंव। तुंहर मुर्दा निकलतिस तो नाश होतिस, अजरहा, अजरहा हो। एतिया तोर मुर्दा निकला, घर के झगड़ा बाहिर में लेगत हस एतिया। ओ जा कहीं तोर दादा खड़ा गोड़ा निकल, तोर मुर्दा निकल, डेढ़ गोड़िया भाई का चेपी दिया तोर मुर्दा। तुमन सब जानत हव बहिनी हो, मैं का घर में नवा नवा बहू बन के आंव त काय कहिथे तेला, बेटी गीता, हमर घर अड़ी कड़ी करना नहीं। कहे रे तोर मुर्दा निकाला, कहे रेस नहीं। अब ये कैसे कहत भैया हो, ये हा कृष्ण राज के औलाद, अंधा के बेटा दुर्योधन हा, गद्दल बता डोकरी गद्दल, तैं कैसे कहत हे? बेटी गीता, तोला हमर घर अड़ी कड़ी करना नहीं। बेटी गीता, हमर घर यहाँ हाउस के कूलर, यहाँ जान टीवी, कुरिया म जाबे बेटी गीता, गद्दा म बइठबे। कहे रे तोर मुर्दा निकाला, मुल तो था, निकाल। अउ टीवी के रिमोट ला छोकरा, टीवी के रिमोट ला, टीवी के रिमोट ला कहूँ पट, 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 पट। टीवी के रिमोट ला कहूँ पट, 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 चपकहूँ तेकर काठी माठी मन परही दई। या, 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 तो हम मुर्दा निकाल जा, दिया जा रहा। तोर नास होती डेढ़ गोड़िया भाई खाई चेपटी, जुटही, आमा खुला सरहा भाटा चूसे हुआ आम, एतिया तोर मुर्दा निकाल। अउ कैसे कहत भैया हो? बेटी गीता, तोला अक्कल के कमी परही, त मोर जगह आ जाबे। चार ठन अक्कल ला सीख लेबे। कहे तोर मुर्दा निकाल। त ये कैसे कहत गए हा? बेटी गीता, जउन बात ला तोर दाई कहत ना, ते बात ला गांठ बांध के धर ले। अउ कैसे कहत का? बेटी गीता, मोला ये गाँव के मन कथे खोरी, मोला ये सारा गाँव के मन कथे खोरी बेटी, मोर जगह अक्कल कोरी कोरी। कहे रे तोर मुर्दा निकाल, कहाँ का तोर अक्कल हा? तोर अक्कल गाँव के चुहक डरी, धोना लइका मन बाटी खेला। ये गाँव के मन मोर जगह अक्कल मांगे ला आथे, मैं एकरे मन के अक्कल में चलहूँ या। आज तुमन ला, आज तुमन ला रापम खपट होता मोर छाती जुड़ाही। या, या, या। खेत हा एड़ा तो गरीडा तो मुर्दा निकाला जा रहा है एतिया। ते कैसे जग तोर नास ला करवाल गे हे, तोर मुर्दा निकल जातिस। आपर डीपर, एतिया तोर मुर्दा निकल तोर बर। अभी धमेला ल बाजा गाजा बना का तोर नास ला करा। हे, हे तुलसी महारानी, तोर आगमन कति डहर ले होय मैया? कुम्हारी डहर ले। कुम्हारी डहर ले तो। तोला का तुलसी चौरा बने के शौक हे ना? चल हमर बहराना के खेत हे नी, तेम बनबे तुलसी चौरा, तोर मुर्दा निकाला, उही नहर के पानी लानहूँ, अउ तोर तुलसी चौरा म रुकहूँ, तोहर नास करो, चलो खेत डहर। चलो खेत डहर। या, या, या। ये हा खेत जाही, एकर नास होती तेहा, त दऊ बन के जाही, हैं? एला कोन निकाली, तोर मुर्दा निकाल। चल एला हेर। काला कथस? चल एला हेर। तोला जाड़ लागत हे? हमला जाड़ नी लागत हे। तोला कइसन जाड़? हेर तोर मुर्दा निकाला। पानी गिरत हे। नहीं हेरस? बहुत पानी गिरत हे। हेरे हंव। निकल गे? निकल गे। अब एला कोन हेरही? एके ठन बाँचे हे। ए, तोर मुर्दा निकल कहाँ रापा हो? हेर ओला, हेर। हेर। पूरा रायपुर के गोल बाजार के कपड़ा लिही पहिरे हे गा। एकर नास होतिस तेहा। निकल गे? हेरे हंव वो। निकल गे? हाँ। अब एला कोन निकालही? काला? पहिरे तेला। एला रहन दे। एला नइ निकालस? एके ठन बाँचे। एला नइ निकालस ना? ले रहन दे। अब ये ह सीधा तोर चिता म जाही, तोर मुर्दा निकालंव। कोनो माचिस धरे हव का? कोनो बीड़ी पीथव? कोनो बीड़ी नइ पियव का? कोनो धरे माचिस का? फेर भी नहीं। कोने रे साले माचिस देथे, कोने साले? अबे मैं। आधा तो एमा लड़ाथव साले हो। मैं का लड़ाहूँ साला, जरहा तोला। फेर भी नहीं, तोर हर मुद्दा निकाल। हेरथंव। हेरथंव वो। हेरथंव। हेरथंव। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? निकल गे। अउ घड़ी कोन हेरही ए जरहा? ये हमार दादा। तो सामने के भर दे। दे वो घड़ी ल मोला दे। तोला काबर देही रे साले? 50 रुपया घड़ी, 2 दिन पहले छुटा जा। हाँ, खाबे साला 50 रुपया, 1700 घड़ी हे साले। चल बे। हेर एला, हेर जरहा। नहीं हिटत हे। हेर। 50 रुपया। क्या देखना पड़ रहा है? हेर बे। अच्छा है मैं अंधा हूँ। दे दे मोला। तहूँ ले सका महतारी। तोला नइ लेसंव मोर मइया, तोला लेस के मैं बाप के भागी नइ बनंव। तोला, तोर बर तोर मुर्दा निकालंव, आज दुशासन ऋषि बन के आहूं अउ तोर चीर हरण कर तोर मुर्दा निकालंव। जब सना ले देख ले कर मुर्दा निकालते शरम ला बेच खा डरे का। भाग ले, तोर देवर हा बइठे हे, ये तोर जेठ हा बइठे हे, पागी पर काटा में चल, ले ला। कचरा पाथे में तुम्हारा हाथ में धरा लागही। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो जाओ खेत डहर, अभी लगातार पानी गिरत हे, देख, जानथस नहीं? जानथस नहीं? तो सब हमर बारह नार के मेढ़ा तरता ले बोहा गे, तोला चमचम ले बांधहूं, अउ बांध डरहूं ना, त तीर तीर में सोमना जाग गे तेला नींदहूं। कहूं तुमन ला बइठे देखेंव, त एदे रापा ल देख ले। देखथस नहीं? ए रापा ल देख ले। तुमन ला बइठे देखहूं, त इही रापा म तुमन दोनों के खपाटहूं, अउ मेड़ में तुही मन ला बांधहूं चमचम। डोकरा। खतरा हे डोकरी। डोकरा। ओए। गरम गरम खाबो कहत रेहेन डोकरा। जुड़ा पसिया नइ मिलत वो। डोकरी। काय वो? मोर तो गोली गिर गे वो। हाँ, अभी तोर गोली भर गिरे साले डोकरा। पता नहीं आगे चल के का का गिरही, तेकरो ठिकाना नहीं। इही ल बड़े बड़े कवि मन केहे हे बाबा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल। हे दुर्गा मैया, मोला मार के लेग जा दाई। हे दुर्गा माता, मेरे को उठा ले बहन। ये डोकरी। काय वो? मोरो सेती कह दे। चुपचाप रह। हाँ, अब तोरो सेती कही साले डोकरा। भुगतो रे नर करम व्यवहारा। भुगतो रे नर करम बेवहारा, हरि को दोष न देहु गंवारा। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। है क्या बनकर होगा, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख है क्या पल कर मौका, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। चल डोकरा, चल खेत डहन जाबो, चल, चल वो, चल। खेत डहन जाबो? हाँ डोकरा, चल, चल वो। बेटा लेड़े काहे रे, दाई मरे भूख बेटा। डोकरी। काय डोकरा? अब हमन जादा दिन नी जीबो तइसे लागथे वो। वइसने लागा डोकरा। चल, चल। दाई मरे भूख। कइसे करथा डोकरा? डोकरी। का होगे वो? मैं नी कमा सकंव वो। यहाँ मोर जांगर में पीरा भर गे डोकरी। डोकरा, उठ ना डोकरा। मैं नहीं कमा सकंव। उठ ना या। डोकरा, वो बहू आही त रापा म दू गुटका खा पाट दिही वो। उठ, उठ डोकरा, उठ। कति मेर ला खनो? डोकरा, वो हे डिपरा डिपरा मा ला खन। कति मेर ला? हो डिपरा डिपरा मा ला वो। हाँ। इही मेर ला खनो? हाँ, हाँ। ले चल। चल। ये भाई, हाय, हाय, डोकरा। ओए। अबड़ अबड़ जोर देथस या। अबड़ अकन होगे वो। बनत के बन गे। हाँ। ये टुरा के नाक के छेदा म खुसर गे रही हो। अभी सारा गांव के मन देखो देखो हो जाते, डोकरी कहाँ खुसर गे कहिके। मैं अभी खोदते रह जातेंव। थोक थोक जोर ना, अब्बड़ अब्बड़ जोरथा। डोकरी। काय? दूदी रापा जोरा। दूदी रापा। हाँ। हाँ। चल, चल, चल। डोकरी, डोकरी गिर गे, डोकरी, ए डोकरी, उठ, उठ, नइ कमा सकस, चल छइहां म बइठबे। डोकरा, ओए। डोकरा, ओए। मोला पानी पिया डोकरा। पानी? पानी वो। हाँ। डोकरा। लाना था। डोकरा। ओए। मम। वाह। डोकरा। पानी तक लाना वो। डोकरा। ओए। मम। लाना था। लाना वो। लान डोकरा। ओए। लान या। पानी नहीं। हाँ, लान। लाना था। लान डोकरा। डोकरा। ओए। लाना वो। लाना था। लाना वो। ये ले। लाना वो। ये ले। यहाँ गर्मी के मारे, पसीना के मारे डोकरी ह। डोकरी, डोकरी, बने लागिस? डोकरी, बने लागिस? ये डोकरी, बने लागिस? बने लागिस डोकरा, डोकरा। ओए। बइस। हाँ। जांगर के चलत ले सब दिन कमाएन डोकरा। अब हमर जांगर नी चलय डोकरा, मारे पिटाए वो जांगर नी चलय डोकरा। आज भगवान घलो हमर परीक्षा लेवत हे। देखन देख डोकरा, लेवन देख वो, लेवन देख। यहाँ बइठे ते मन खुल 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 हाँसत। हाँसन दे डोकरा, हाँसन दे वो, आरी पारी, हाँसन दे, हाँसन दे। चल न गा, आज मोला 2000 रुपया के जरूरत हे। गांव म कोनो पतियाय नहीं। डोकरा बिचारा तीर जाथंव, उही पतियाथे। त डोकरा डोकरी मन ला मैं खेत डहर जात देखे हंव। घर डहर जाहूं, कोई मतलब के नहीं हे। खेते डहर चलंव रे भई, तब बनही काम। राम राम बबा। या राम राम बेटा, या यादराम। हव। बइठ बेटा, बइठ। हव, हव। बइठ, बइठ। राम राम डोकरी दाई। आई राम राम बेटा, राम राम रे, कोन अस रे? यादराम हरंव वो। यादराम? हाँ। बइस बेटा, बइस। हाँ, हाँ। बइस, बइस। बइठत हंव डोकरी दाई, बइठत हंव। कहाँ जात हस रे यादराम? खारे खार घूमत हस बेटा। मैं तोरे तीर आत हंव बबा। मोर करा काबर? तें ह जानत हस गा। हाँ। गांव म कोनो पतियाय नहीं बबा। हाँ बेटा। अब मोला 2000 रुपया देबे गा, चल घर। ते का 2000 कथस रे बेटा? मैं त आज एक ठन ठुठी बीड़ी बर तरसत हंव रे। कइसे गोठियाथस बबा, कइसे पतियाहूं तोर बात ला गा? वाह, हमर घर वो चेपटी। हाँ, तोर नवा बहू। नवा बहू बेटा। अच्छा, अच्छा। हमर मन के बारा हाल करत हे यादराम, बारा हाल करत हे बेटा। ठीक। ए बेटा यादराम। काय डोकरी दाई? मोला त बड़ लड़थे बेटा। हाँ, हाँ। लड़ई म लहू लाल हो गे रे। हाँ। यहाँ दे, यहाँ। अउ काला देखा डरबे चेपटी डेढ़ गोड़िया। बबा। हाँ बेटा। अब सवाद पूरा होवत गा? ओ भात में कतका बड़ गोंटा रिहिस गा? अउ काबर उही ल दोहराथस यादराम? नाक जरे कस लागत साले अजरहा। डोकरी दाई। काय बेटा? ए बाल्टी के पानी कतका गरम रहिस, देखा तोर हाथ कतका उसना हे। देखा न, मलहम पट्टी कर देथंव। अतका चाल चले हे तुमन ह, जेकर हद नइ हे। बबा। हाँ बेटा। अब समय उल्टा होगे गा। उल्टा होगे यादराम, जेन सोचेन बेटा होगे आन। धान बोए सरना, होगे तुंहर मन के मरना। मरना होगे यादराम, मरना होगे बेटा। देखेस नहीं हमर डहर पर साल सरना धान में कतका तनक छेदा बीमारी आय रिहिस हे, उही बीमारी तुंहरो मन ऊपर झपा हे। बबा। हाँ बेटा। सियान मन कथे गा। कइसे कथे रे? धान में सबले बढ़िया बासमती कथे बबा। का के हे बेटा? कान खोल के सुनो डोकरी डोकरा दोनों झन। धान में सबले बढ़िया बासमती कथे बबा। अब बहू म 16 आना तोर पारोमती कथे। आ मोर मुड़ में बइठ जा, आ बइठ जा। भवाक फेंकहूं डेढ़ गोड़िया, जाबे ओ तरिया म ते। कूदे परत हे, बने कहत हस, बने कहत हस। सवाद पूरा होत तोर। हे यादराम। काय बबा? काबर ए डोकरी सन ते लागथस रे? ओला नी देखत हस, पांच हाथ कूदत तेला, मैं जात हंव ओकर डहर। यादराम। काय? कइसे करंव बेटा? मोला कहीं एकाध ठन अक्कल बता ना रे। ले। साले अजरहा, सरी करम करे गोसाई, अब बइठे बकुला कस नाई। सरी करम ला कर ले हस, तब अक्कल पूछत हस। मानबे मोर बात ला बबा? बेटा, या त रामे राम, तोर छोड़ मोर कोनो नइ हे रे, तोर बात ला नइ मानहूं त काकर ला मानहूं बेटा? तब अइसे कर बबा। कइसे करंव रे? तोर बेटा बुधराम ला बला। हाँ। पारो भौजी कोनो जगह होही, खोज के लानही घर में। नइ लाने, नइ लाने बेटा, वो चेपटी कायल मोर बात नइ माने। बात नइ मानत हे? नइ माने रे। घर में पैरा डोरी हावे त नइ हे? पैरा डोरी? हाँ? पैरा डोरी त बड़ा कन माड़े हे बेटा। हावे ना पैरा डोरी? हावे, हावे। धरबे पैरा डोरी ला, घर ले निकलबे, फांसी लगा के मरहूं कहिके। तहन बड़े बहू ल लाही। तब तोर बड़े बहू ल लाही, तोर बेटा अइसने लाने। बने कहाथस यादराम, बने कहाथस बेटा, ते जइसने कहाथस मैं ओसने करहूं रे। फेर ये घर में मोर बड़े बहू आ जतिस बेटा। तभे आही बबा। ये बेटा यादराम। काय डोकरी दाई? अई महूं ल एको ठन अक्कल बता देते बेटा। बताहूं, बताहूं डेढ़गुड़िया चेपटी। तुमन बइठे दाई, का किहिस हे डोकरी ह? ये गांव के मन कथे मोला खोरी। केहे ते नइ केहे? काबर शर्मिंदा करथस रे? नाक अइसे कटाए कस लागत हे का? ये गांव के मन कथे मोला खोरी, अउ मोर कर हे अक्कल कोरी कोरी। कहाँ चल दिस तोर कोरी कोरी अक्कल ह? ओ चेपटी काल सबो भ्रष्ट हो गे बेटा। एको ठन नइ बाँचे? एको ठन नइ बाँचिस यादराम, सब खतम। अउ का के सुरता हावे? धान बोए माकड़ो, बहू पाए जाकड़ो। अरे भाई तो कह रे। नावा बहू लानिस त मटमटही का किसे? धान बोए सफरी, बहू पाए बपरी। बपरी अब तोर रच्छा करत हे नहीं। डोकरी दाई। काय बेटा? अब जादा उछल कूद करे ल बात नइ बने, मानबे मोर बात ल ते? मानहूं यादराम, मानहूं बेटा। तब अइसे करबे डोकरी दाई। कइसे यादराम? अच्छा कछोरा भिरबे, उठा उठा के तीन घांव चेपटी ल पटकबे वो। आई मैं ओकर संग सक जहूं रे। ले न गा। बटकी बटकी बासी ल खात हे, ठाढ़ ठाढ़ मिच्चल मिल कस वइरत हे, अउ कइसे नइ सकबे डोकरी दाई? हाँ, सकंव झन सकंव बेटा, कछोरा भीर के लड़हूं रे, हाँ। आई वो इना कुंडा सन नइ लड़ सकहूं रे। लड़हूं, कछोरा भीर के लड़हूं, हाँ। तभे तोर बहू आही डोकरी दाई। बबा। हाँ बेटा। पइसा के सावकाश तो नइ जमिस गा, ले जात हंव बबा। अब राहत ले देथंव रे। वाह, देथस तभे त आंव, अइसे थोड़ी आतेंव। हाँ। ए बेटा यादराम। काय डोकरी दाई? अउ एको दिन अक्कल बताए बर आबे बेटा। आए बर आहूं डोकरी दाई, पर ये डोकरा सारा घर में रही तब आहूं। अई चल ना दई, हमर घर के अभी बनिहार तियारे बर गे हे, कोन जनी कतका बेर आही ते, अउ सब घर के बनिहार ला देखत हंव दई, अपन अपन खेत में जा जा माड़ गे हे या। अई माटी के लोंदा। का हो, काय? मैं गली गली में बनिहार खोजत हंव, अउ तोला घर में का होवत हे? घर में का होही या? बनिहार मिलिस या? अभी एको बनिहार नइ पास हो। ते कतका दूहूं केहेस दई? 120 तो दूहूं केहे हंव। ले भला बता मामी, तुमन 120 में जात हो या? यहाँ जे 200-250 हो गे हे, कोनो जावत नइ हे, अउ हमर घर के 150 दूहूं कथे दई। त उही ते 300 दूहूं कहिके नइ कथस या? जान 320 रुपया में तियार डरबे, चीज वाली हस। 300 देबो, 400 देबो, 500 देबो, हमर घर के खेत ह होही न या, जल्दी होही, तीजा जाबो दई। अउ मैं तो खोज के आ गे हंव। अउ दाई कहाँ गे हो? दाई ल पूछेस गा? हाँ। ये दे, बाबूजी ह किहिस हे, बेटी गीता, ते जब ले आहस ना, तब ले गरा गरम भात ल देवत हस बेटी। हाँ। खाथन त पचत नइ किहिस हे, त रापा ल धरिस हे अउ खेत डहर गिस हे, अउ दाई घलो ओकर संग पाछू पाछू गिस हे। त सियान हो खेत गे हे, ए बस्ती वाला मन देखही त बने कही ओमन ल वो। हम इहाँ भेजो या, मोला चिल्लावत हस। आथंव कन मैं खेत डहर ले। चाटे गा गतर के। ए दाई बिना घर लागय सुन्ना। बेटा आगे डोकरा। काबर तुही तो खेत खार आथव कथव। बेटा। चलो, चलो, घर ढन चलो। चल, डोकरा, बेटा। का घर जाबो बेटा? तेकर ले त हमन ला खेते म बने लागत हे। वाह, ओतका दिन ना बहू, ना बहू केहे हस, आज खेत आत हे त खेत ढन बने लागत हे। कइसे गोठियाथस गा? सुनत हस बुधरा? हाँ। आज 3 दिन होगे बेटा, बहू खाए बर नइ दे बुधरा। का दाई, 3 दिन होगे खाए नइ दे? हाँ बेटा। चल त कइसे नइ दे, मैं देखथंव। चल, चल, डोकरा, डोकरा, बेटा देवाही, हबर हबर खाबो, हबर हबर खाबो। चल। का पेट बनाए विधाता, मोला गुने ल होगे ना। बनाए विधाता, मोला गुने ल होगे ना। ये दुनिया के ताना, ये दुनिया के ताना, मोला सुने ल होगे रे, मोला गुने ल होगे रे। पेट बनाए विधाता, मोला गुने ल होगे रे। पेट बनाए विधाता, मोला गुने ल होगे रे। ए गीता। ए, का होगे जी? अरे इकर मन के कहना हे, हाँ। 3 दिन होगे खाना नइ दे, का बात हे? ले देखत हव बहिनी हो, अभीचे खा गिस, ओकर जूठा ल घलो नइ धोंव, ए खाए नइ दे किथे या? त? रा मैं तोर ददा जूठा ल देखावत हंव। ये देखत हस भैया, ये दे, हमर ससुर के जूठा ल, ये दे, देखत हस नहीं का? रात दिन होगे, रात दिन होगे, अपन नवा बहू आहे अइसे किके, खाए नइ दे, खाए नइ दे किके, जगह जगह बर निंदा फंदीता करावत हे। भाग ले मोरे ससुर हे किके, मैं ओसिया राम नइ भजत हंव, ये देखने का। अउ सुंदर अकन आलू चना रांधबे तेला काय कथे, एकर मुर्दा निकलतिस ते हा, रात दिन गिट्टी बोटा रांधत, गिट्टी बोटा। ये देख तोर ददा के जूठा ला। अउ तोर दाई जूठा ल देखावंव। देखा। ये देखत हस मामी, ये देख, ये देख। ते इसने करत होबे या, ये देख। आधा ल खा के आधा ल छोड़त होबे या। नी छोड़स ना मामी, नी छोड़स ना या। देख ले, भाग ले मोरे सास हे किके मैं ओसिया राम नी भजंव। आलू चना दाया। रात दिन, रात दिन जगह जगह मोर निंदा फंदीता करात कइसे कथे, जब ले मोर नवा बहू आय तब ले मोला खाय ल नइ दे कथे या। नहीं? ओतने तो ओतने देथंव, देख ना, आधा ल छोड़ के आधा ल खावत हे। अउ 1 किलो मिर्चा एक हफ्ता नइ पूरे मामी। अतक राइस मिल कर उठे का मुद्दा निकाला दे हे। ये गांव के भाई मन नेवता हे गो। कहूं एकर मुर्दा निकालो टेर गोरिया भाई का जियपी मरही ना, ते एकर बर छेना लकड़ी धर के जाना हूं। एकर बर 55 ठन मिर्चा ल धर के आहूं, एला छेना लकड़ी नइ भूंजन, एला मिर्चा मिर्चा भूंजो। ये देख तोर दाई के जूठा ला। दाई वो। काय बेटा? ए जूठा बासी काकर ए? मोर नोहे बेटा, मोर नोहे बुधराम, ये भारी भारी कीरी। कोन जन का होथे, एती डांड़ खींचथे, एती डांड़ खींचथे, तन भारी भारी कीर, भारी भारी कीर। हमने दाई कीरी पाल सीखे। ददा गा। हाँ बेटा। ए जूठा भात काकर ए? कते हे? ये थारी खा। हमन का जानबो बेटा, हमन तो 3 दिन होगे रे अन के मुहूं ल नी देखे हन। सरकार ह 1 रुपया, 2 रुपया किलो म चावल ला देवत हे, फोकट में बांटत हे, अइसे गौनन करे बर ए? नोहे बेटा, हमर मन के नोहे। एमन काय कथे गा? एमन हमर जूठा नोहे कथे? त? नहीं गा, ए थारी के भात जूठा तोर होही, ए गंजी के बासी जूठा मोर होही या। हमन का जानबो? एकर मुंह तो निकलता, साफ साफ पूछ, एकर मन के का विचार हे तेला, हम हला एकर संग में खाय ल कबे ते हमर संग में नी खान, ए मजा छपाए गोरा मला खाए। दाई वो। काय बेटा? तुहन अलग टिपोक खाय विचार हे का? सुनत हस बुधराम, ए दा आगी ल बारहूं बेटा, आगी ह दन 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 बरही, कोनो दे अचरा धरही, डोकरी डोकरा भुंजा के मर जबो बेटा। त देवत हन तभो नइ देवत कथो, का मतलब होत दाई? सुनत हस बुधराम? हाँ। जा बेटा, हमर पारो बहू अपन मइके म होही बेटा, जा ए घर में ले आबे रे, ओकर बिना हमन ला नइ रह सकन। का दाई, आज से पारो के याद करथस? जा बेटा। पारो ल मार पीट के घर ले निकाल देंव। का मरिस कहरे तेकर कोई पता नइ लगाएंव। आज से पारो के याद करथस? पारो संसार में जीयत हे, पारो ला नइ लाना हो। हाँ, आही रे, आही, हाँ। तोर मुर्दा रेंगा लाही, तोर नहवा मेंजा लाही, तोर दोनिया ल देल जाही, तोर दतन मुखा ल जाही, तोर मुर्दा निकाला। आही रे, आही, हमर बहू आही। ऐ तुहीच भर ला आथे का रे, हम बुलाथे। अउ वहाँ ते सुन तो, सुन तो, ते तो वहाँ लइका होहूँ कि का रे, के ठन लइका होय छी। हाँ, मैं तोरे पापा लइका हूँ, तोर मुर्दा ल निकाला, ते लइका ल धरे रबे, कुरिया म खुसरे रबे, आई, मोर घर, मोर दुवार, मैं खाहूँ तीन बार, मैं लइका हों चाहे झन हों, तोर ददा का जाथे खपरा। हमार ददा तो साहू जाथे रे चेपटी। आन रे कुदारी मुँह के। आन रे कुदारी मुँह के। आन रे रापा मुँह के। आन रे खतखती ट्रैक्टर, खट, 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 खट। आन रे डंपर के ट्रैक्टर का। आन रे उठवा। आन रे कुदारी मुँह के। आन रे मुर्दा निकाला, आन रे मुर्दा निकाला। मोर सल लागो कि काय कर मुर्दा निकाल आते हैं। डोकरी, डोकरी बने लागिस। डोकरी, नइ सकस। डोकरा? ओए। मैं नइ सका डोकरा। काला सकबे, ओकर त मुँह चर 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 कराथे वो। डोकरा। ओए। मैं त ओ कथों डोकरा। का कथस वो? ओ कथों डोकरा। मैं नइ सका डोकरा। चुप भइगे। मैं नइ सका दाई। चुप ना भई तो गे ता। डोकरा। ओए। मैं झुकेगा नहीं साला। वो। एक बार और जाएगा, हाँ, एक बार और जाएगा। अउ जाबे? हाँ। नइ सकस। डोकरा। मत जा। आय, डोकरा। मत जा। भेज दे डोकरा। नइ जा कथों ता। डोकरा। काय? प्लीज। नइ जावो। डोकरा। वो। गोइंग टू जाइंग, अब उधर से आइंग। भेज दे डोकरा। ले जा, जा। डोकरा। काय? अइसने नइ जा। कइसे? कछोरा भीड़ के जाहूँ यार। वाह। हाँ। कछोरा भीड़ के जाबे तहन पटक डरबे। आई, पहिली के सियान मन कछोरा भीड़ के जाए नहीं। हाँ। तहन उलान बाटी खा खा फुआत के। वाह। हम उलान बाटी खा फुआता। ले जा। ले देखे का मुर्दा निकालते मोर बर कछोरा भीड़ के आवत। डोकरा, डोकरा। ओए। आने कन पेलबे। काला? पाछू रहा लाबो। एला खोचा, खोचा। खोच डोकरा, खोच, खोच। दबा खोच, दबा खोच। डोकरा। डोकरा, बने खोज, बने। ले देख, देख, नास हो जथे, मोर बर कछोरा भीड़थे। ते कतका कछोरा भीड़थस ना, ले आ। चल, होगे डोकरी। डोकरा। ओए। Thank you, thank you. वाह। डोकरा। ओए। हे विष्णु देव साय। हाँ। ये लंगोड़ी ल पटकहूँ साय साय। डोकरा। ओए। चल पेलबे। डोकरा। ओए। रहा, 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 रहा। कइसे? मोला तो वहाँ रामदेव बाबा दू तीन ठन बियाम सिखोय हे, बियाम। काला कथे वो? स्टेप बाय स्टेप। एती ल देख। कइसे? डोकरा। ओए। एक आध कन अइस का। का हा? बाउडी। ओ। डोकरा। ओए। चल अब पेलबे अब। चल। वन, टू, चल स्टार्ट। पेलो। पेल, पेल, पेल। मोर साला को क्या कर मुर्दा निकाल आते हैं। डोकरी बने लागिस। डोकरी, नइ सकस कथों त मानस नहीं। ये डोकरी, ये डोकरी। काय डोकरा? नइ सकस वो। डोकरा। ओए। ये डोकरा। का होगे? बंदी लोग को कॉल कर दे। कैसे? सामान लेके पहुंच। हाँ। एक बंदी घुस गई है मेरे को मारने के लिए। डोकरा। ओए। हम लोग डोकरी डोकरा जानते हैं ना। सामान लेके पहुंच। मैं नहीं जाना। और बंदे लोग को भी कॉल कर दे। मैं नहीं जाना। का बात डोकरा? डोकरा। ओए। मोरो कैंसल। कैसे? बंदी लोग तो बाजार घूमने चले गए हैं, तो मैं अकेला क्या करूं डोकरा? कैंसल। चुप। मैं नहीं सका डोकरा। ले चुप भइगे, चुपचाप बैठे रह। अरे हाय। वाह। डोकरा। ओए। डोकरा वो। काय कथा था? कोशिश करने वालों की हार नहीं होती। एक बार अउ जाओं का या? मत जा। भेज दे ना। नहीं सकस, मत जा। नानमुन बन के नहीं जाओं। काय बनबे? प्रभु श्री राम जी के भक्त बजरंग बली। बजरंग बली बन के जाबे तहन पटक डारबे। आई, गदा में एक के बार मारहूं पट लिहूं ना, नहीं गिरबे नहीं। वाह, ऐसे है? हाँ, भेज दे न डोकरा। ले जा। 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 दे न तोर गदा ला। वाह। दे। ये ले। दे, दे। ए बेटा पुरानिक, ए पुरानिक, कैसे भैरा हो गे हस का रे? चल तो, चल तो, तो टोड़ोलो चालू कर रे। बजरंग बली हावय। अउ हावय। हावय। अउ रही। अउ रही। बजरंग बली हावय। हावय। अउ रही। ले देखे या, ए ह मोर बर बजरंग बली बन के आए हे। बजरंग बली मन खोली रथे। नहीं या, इहे उठारिस होही अतेक जान पहाड़ ला, त पहाड़ के दतका बड़ बोल्डर एकर गोड़ में गिर गिस होही। आई बजरंग बली मन खोली रथे या। तोर मुर्दा निकाला मोला बजरंग बली बन के आस, हैं? अभी तोर एके ठन गोड़ ह टूटे हे, अब तोर वहू गोड़ टोड़हूं। अब ये दे, गरियाबंद के अस्पताल में पहुंचाहूं, तोर मुर्दा निकाला। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? आँख में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा, लेंटी, ये देखिए। डोकरी खतम। एक घाव बने टमड़ के देखव का रे। डोकरी खतम। डोकरी खतम। डोकरा। वो का कहत रहस वो? कहीं नहीं कहा। देखत हस, डोकरी खतम। नहीं कहा, हाँ। डोकरा। वो वो तो मोला गरियाबंद के हॉस्पिटल पहुंचाहूं कहत रहिस डोकरा। हाँ, किहिस तो। मैं तो वहाँ गरियाबंद के दारू भट्ठी ल घूम के आ गया। हाँ। वो डोकरा। वो मैं नहीं सका डोकरा, ये कसा नहीं सका वो। नहीं सका कथस अउ जाथस। मोर पारो बेटी बा। तोरे बिना घरे सुन्ना सुन्ना लागत पारो बेटी बा। तोरा देखे नहीं हमरा पारो बेटी बा। एकर मुर्दा निकालत हे, जग भजन सुनावत हे। एकर भजन में सुर सुवार हवय या? एकर भजन सुन के कोनो कुकुर ह 1 रुपया नी चघावत हे। तोला कतका भजन सुनाय बर हे ना, चल खाल्हे पारा हमर घर हे नी, उते सुनाबे, तोर मुर्दा निकालत। मोर पारा बेटी वो। सूत के उठी बहिनी, ओकर घर चुचवई, ऐ गंगा झर। अइसा बने बने आ, हैं? चाह पानी बन गे, हैं? फोकट ले पाय त मरत ले खाय। तोर बहू अइसने करथे गंगा जल। हमार बहू देख। सिंगल हो। हमार बहू देख, हमार बारा हाल करत, बारा हाल करत बहिनी। काला बताबे बहन, अपन घर के हाल ला अपने जानथे या गंगा जल। आहूं बहिनी, आहूं या, लेकिन काहीं कबे गंगा जल, तुंहर घर चाल चल देबे। 1 घंटा, 1.5 घंटा बइठ जाबे। एक कप चाय तो नइ बना सकस यार। तू समझा? हाँ। इहाँ गाँव वाला मन चाय पिया पिया टकराहा कर डरे हमन ला। एक कप अभी बिकट पियत हन चाय, आज रात भर गंगा जल। त हाँ, ले जात हँव बहन, आई, अउ आहूँ। आय बाय। टाटा। तोर बहू अइसने करथे देवर बाबू? हाय, हमार बहू देखो, हाँ, हमार बहू, हाँ, हाँ, हमार बहू देख, हमार बारा हाल करत बाबू, हमार बारा हाल करत, हाँ। ले देवर बाबू, जात हँव गा, कतेक ला गोठियाहूँ। डोकरा। ओए। मैं नइ सकँव डोकरा। नइ सकस तेला जान डरेस वो। मोर बात तो चलबे नइ करे। ते कलेचुप बइठ। अब ते नइ सकस ते कलेचुप बइठ, मैं बेटा ल बलावत हँव। बेटा ल बलाबे? हाँ। ले बला। तभे हमर मन के बनौकी बनही वो। जा डोकरा बला वो बला। ते चुप्पे चाप रबे। अरे बेटा रे, ये बेटा रे। काय का काय? मोर पारा बेटवा। पारा बेटा, गाना सुनना, सुनना लागत पारा बेटवा। चुप ले। देख तो बेटा, आज 5-6 दिन होगे तोर दई के रोए रोए आँखी कान मन फूल गे रे। मैं खोजे नइ जाँव। मइके म होही बेटा बड़े बहू गा। मैं खोजे जाबे नइ करँव। जा बेटा। नइ जाँव मैं, हाँ। एक घांव मोर बात ल मान। मैं खोजे नइ जाँव। अब हमन बड़े बहू बिना नइ रह सकन। मैं खोजे जाबे नइ करँव। जा न बेटा। नइ जाँव। नइ जास? नइ जाँव। त महूँ ये घर में नइ रहँव बेटा। जात हँव कोनो मेर फांसी लगा के मरहूँ। आज मैं जी के नइ रहँव। डोकरा, कहाँ जात हस डोकरा? कहाँ जाहूँ? का जी के रहूँ डोकरी, जियत हँव तभो मर गेंव। तेकर ले जात हँव कोनो मेर फांसी लगा के मरहूँ। झन जा डोकरा। मोला झन जा वो। मोला जान दे वो। डोकरा। ओए। रिस खाय बूत, बूत खाय परान कथे डोकरा। झन जा डोकरा, झन जा वो। डोकरी। झन जा न वो। आज मैं मर के देखाहूँ डोकरी, आज मैं जी के नइ रहँव। झन जा डोकरा। मोला जान दे। ए वो। ओए। झन जा जानू। वाह। ये डोकरी। काय? ते चुपचाप कुरिया डहन जा। डोकरा। मोर रस्ता म झन आ। मैं तोर बिना कइसे रहूँ जोड़ी? एक तो तोर बिना घर ह साँय साँय भाँय भाँय लागथे। ये डोकरी। झन। आज मैं मरहूँ मतलब मरहूँ। आज मोला बराबर नइ रोक सके। झन जा न बेबी। मोला जान दे। डोकरा। ओए। झन जा न वो। मोला जान दे। झन जा न डोकरा। झन। झन जा न डोकरा। ए डोकरी। काय? ते घुंच तो। झन जा न वो। मोला जान दे। झन जा न। जतकी जान दे कहात ततकी आगू आगू में आत हस। जा मर जा, जा रहा। पटा हला, पटा। जा, जा, मार जा, मार जा। सारी दिन के टेरगा तास। अब डोकरी डहन ले खतम। का करहूँ, का जी के रहूँ, जात हँव फांसी लगा के मरहूँ। अई कहाँ जात हव ससुर मन हो? मरे बर जात हँव हो। ले देखत हस भइया, का मुर्दा निकलथे तिहा जरहा के केरहा हा, मरे बर जात हे, मरे बर रस्सी घड़ी धरे। राते कतका मरे ल जात हस ना, मैं तो रस्सी देत हँव जरहा। ये धरा जरहा। अउ सुन, ये करा झन मरबे तेहा। ये जगह कहूँ मरबे ना फांसी अरो के, ते गाँव म तोर बदबू म नइ रह सके, तोर मुर्दा निकाला, ते तरिया पर के पीपर रूख ला देखेस नहीं, ओ पीपर रूख में ते मरबे जरहा फांसी अरो के, अउ हमन डौकी डौका नानबो, जाबो बजार, नानबो 1 किलो जलेबी, अउ कुरिया म खुसर के खाबो जरहा। तोर ददा घर के भरे। तोर ददा घर के भरे। देखत हस सियनहा, तोर बहू अइसने करथे, मोला मरे बर फांसी अरे बर रस्सी दे हे। ते गवाही रबे का? गवाही रबे? एला अभी पुलिस वाला तीर बंधवा देथंव। हाँ? का केहेस? कहाँ जाबे? पुलिस थाना करे जाबे, तोर मुर्दा निकाला। ते कतिक थाना म जाबे? गरियाबंद के थाना म जाबे, छुरा के थाना म जाबे, एरिया म जतका थाना तोर मुर्दा निकाला, सब मोर मुट्ठी में। ते कहाँ जाबे? ए भइया, तोर पहिली नेवता हे गा। एकर मुर्दा निकलतिस, जरहा कीरा कस मर जाही ना, त ते अघवा कबे बहू गीता कहाँ हस कहिके, चार ठक लाड़ू, 15 ठक बरा दूहूं तोला गा। मरेच नहीं हे, मरे के मोर नेवता देवा गे। का जी के रहूं, का जी के रहूं रे बेटा, कति मेर फांसी अरोवांव रे। ये दे मेर अरो लंव का रे। अबे वाती जा। कति डहन? दरवाजा डहन जा। मैं इही डहन फांसी घोते से नहीं। फेर रात बिकाल के डर। हे बाबा। कोन हे रे? ये बाबा। अरे काय बे? ये बड़े जान बिच्छे बे। ये। हाय, ये दादा, ले दे बाँचेंव बेटा, बड़े जान बिच्छी ल धर डरे रेहेंव रे। हाय, ये दाई। साला ते मरइया बे, बिच्छी ल डर्रा के भागत हस ते ह। अरे यादराम, बेटा ते अइसे बोल देस रे, मैं बानी वाला हंव बेटा। मर के देखाहूं, अभी मर के देखाहूं, का जी के रहूं रे। हाँ। ए सियनहा, ये कना तो। कइसे अरोथे तेला बताबे। पापा जानथे। सरफांसी वाला? सरफांसी। पापा जानथे। त सरफांसी में पट ले मर जाहूं रे। मैं काकरो बात ला नी मानंव। एक गठान पारहूं तहन धीरे धीरे छूटही। फेर आज मैं जी के नी रहंव। या, डोरी घलो छोटे होगे साले ह। अरे आज मैं मर के देखाहूं रे, फेर जी के नी रहंव। पीछे देखो, पीछे। ये दाई, जादा कसा गे साले। हाँ, अब ठीक हे, अब धीर लगा के छूटही। यादराम। काय भैया? हमर ददा ल देखेस का गा? हाँ, डोकरा आय रिहिस मोर जगह। हाँ। तुमन ला अब्बड़ झगरा करे कहत रिहिस गा दोनों झन ला। अउ भई गे भैया, दू दी बात हो, हाँ, ते वो घर ले निकले हे। त ते सियान आदमी ल काबर दू बात अउ चार बात कबे भैया? ओ बुड़ुर बुड़ुर लगे रथे घर में गा। गा सियान रथे, बुड़ुर भैया करथे तब घर के काम बुता होथे। अ ते ओला कार कहि दे होबे। बिचारा आय रिहिस, बइठे रिहिसे। हाँ। कइसे उदास उदास दिखत हस बबा, अइसे कहे, बताइस अपन हाल ला। का हाल चाल बताहूं बेटा, मोर बेटा बहू मन नइ भात रे, जात हंव कोनो जग फांसी लगा के मरहूं किहिस। त ओतका म ते नइ समझा सके ओला गा? अड़बड़ समझाय गा, तोर ददा माई टेड़ गे, काकरो बात ल मानही त। तब बोल कति डहन गिस होही? अब बोला वह तरिया डहर जात देखे हों गा। ले ना डोरी धर के गे कहत हे, माई टेड़ गे गा वाजिब में गा। ददा गो! ददा गो! आवाज का बेटा, आवाज का? ओ जन कतका दूरिहा म चल दे होही। ददा गो! अतको दूरिहा नइ दिख। ददा गो! ददा गो! त एक बार होय कह दे ददा। त एक बार होय कह दे ददा। ते जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूं ददा। अरे मैं तो जियत हंव बेटा। ददा, ते जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूं ददा, लेकिन अइसन काम मत कर ददा। मोर बात मानबे? हाँ ददा। मोर एके ठन बात हे बेटा, मोर बड़े बहू कोनो मेर होही, ये घर में ले आ। ठीक हे ददा, मैं अभी जात हंव ददा, अभी जात हंव। जा। हाँ ददा। बने अक्कल बताय रहे रे यादराम। चल न घर डहन जांव, नहीं डोकरी चूरी ल कुचर डरही। आगे डोकरा? आ गेंव। आई। ये डोरी ल धर। आई, ये काय डोकरा? तरिया के पार के बर रुख में फांसी अरोय रहेंव। ये दाई, तेहा डोकरा। एक कंजी छूटे बर बांचे रहिस। तभी आज लाल लाल दिखत हो। तइसने में लइका पहुंच गे। पहुंच गे? देखिस तहां रोय के मारे रोहन बोहन हो गे वो। आई, अब्बड़ रोय डोकरा। मैं कथंव भगवान, मोर लइका अब्बड़ रोवत हे। हाँ। तेकर ले भई के आज नी मरंव, आन दिन मरहूं केहेंव। बने केहे डोकरा, बने केहे सो, बने केहे। बेटा गिस लाय बर, लाय बर गिस? गिसे, भेजे हंव। आई, चल, चल घर डहर चल। बड़े आही। बहू ल भेजे हंव। आही, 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 चल। ददा गा। हाँ बेटा। ओ इहां ले गे हे ना, हाँ। ओकर बहुत जोर से तबीयत खराब रहिस हे। हाँ। ओकर बाबूजी हॉस्पिटल ले गे रहिस हे। हाँ। अब मैं आज धर के लावत हंव केहे। आजे लानही? लाही, लाही। ले ठीक हे। डोकरी। काय वो? लइका जब ले गे हे तब ले तबीयत के बीमार हे। आई, वह तबीयत के बीमार डोकरा। हॉस्पिटल में भर्ती हे। हाँ। आज ओकर ददा छुट्टी करा के लानही। लानही? लइका बताइस हे। लानही डोकरा, ले चल, चल, चल घर डहर चल। सदियों की फुलवारी है, सदियों की फुलवारी है। आ बेटी, आ। सुनो। वाह दावा डोकरी। वाह दावा ए, आ बेटी, आ। पति के पूजा सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा सतियों की फुलवारी है। सती अनुसुईया के द्वार पे धरि बालक कई भेष, भिक्षा मांगने को गए ब्रह्मा विष्णु महेश। जंगल के शोभा कोकिला, सरवर शोभा। खुशी रह पारो, खुशी रह बेटी। तू सभा फूले फलो पारो। शोभा पंडित स्वामी, तब कुल के शोभा। खुशी रह, खुशी रह बेटी, खुशी रह दाई, खुशी रह बेटी। ए पारो। काय बाबूजी? कइसे एके झन आवत हस, तोर बाबूजी अमराय ल नी आत हे वो? बाबूजी आवत रहिस बाबूजी। हाँ। इकर पांठे ला करइस आहन ना। हाँ। तन ओकर संगवारी मन मिलिस तन चल बेटी, मैं आवत हँव पाछू पाछू, ते अघवाय रह किस बाबू। ये देख रे सेती ये साला समधी ल गारी देथा। लइका के शरीर ला देख ले, मार पोटपीट ले शरीर दिखत। अउ कति मेर छोड़ दी, चल बेटी, मैं आवत हँव। ओही ल घर में लान देतिस, तहन अपन काकरो घर जाके बइठे रहतिस। ये साले समधी ल पहिली खोज के लाना। ये ते साइकिल में चढ़ी चढ़ी देखी। काकर पड़वा ए साले हर? अभी ले दे बाँचे हँव, अभी साले जी छूट गे रिहिस। ये सरपंच घर के भैंसा ए का रे? वही दे। हाय, बाँचे हँव दादा। हाँ। समधी। या, समधी। अतेक रात कन कहाँ भैंसा म झपाय ल गे रहे? समधी, मैं तोला वहाँ करा ल देखत हँव, कइसे समधी नइ दिखत हे कहत हँव। ले। मोरे सन झपा गे रेहेस का उहिचे? अरे, भोरहा होगे समधी महाराज। सियान आदमी पहचान नइ सकत। आँखी कान कमजोर होगे। हाँ, हाँ। ये, साहेब। साहेब, साहेब। भइगे ना, कतेक ला हला डरबे फेर। कहाँ जादा हलावत हँव जी? अच्छा गोठियाथस। ये समधी। ओए। एती आ। हाँ, हाँ। अउ सब बने बने? हाँ, हमन सब बने बने। तुमन बने बने? हाँ, हमन सब बने बने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। समधी महाराज। ओए। जब ले मोर बेटी गिस तब ले तबियत खराब रहिसे। अरे। हाँ, हाँ। डॉक्टर कर लेगे चेक करवाए बर। हाँ। तो डॉक्टर कथे, ओकर गर्भ म 3 माह के बच्चा पलत हे कथे। अरे राम रे। हाँ। अउ अइसे तइसे ओकर सेवा जतन करत ले मोला 6 महीना अउ लग गे समधी। तो वइसने में तो 6 अउ 3, 8 महीना होगे। इही ल कहे 60 भूत नास की गा। अरे 6 अउ 3, 9 होथे जी। 9 होथे ना? त? हाँ रे, 6 3 9 होगे समधी महाराज। त लइका के दिन बादर आगे। बिल्कुल ओकर समय नाजुक आगे हे। हाँ। समधी, ओए। मैं कहत हँव, हाँ। पारो बेटी के देख रेख सेवा जतन ल बने करबे। कइसे गोठियाथस समधी? आज 12-13 साल होगे ओकरे बर तरसत हँव। हाँ, हाँ। ओकर जतन नइ करहूँ त काकर जतन करहूँ समधी? हाँ, उही ल त कहत हँव गा। हाँ। ले समधी महाराज, मोला छुट्टी दे, मैं जाहूँ। कइसे आथस तहन खाली जाहूँ जाहूँ कथस जी? तो कुछ व्यवस्था पानी कर रहेस का? हाँ, सब होही, सब होही। हाँ। ये डोकरी। काय बा? समधी आहे। आई, वाह, हमर समधी आहे कथे दई। चल दई, जाबो दई। चल। का बताँव तोला, का बताँव कथँव। अइसने पानी देथे? त कइसे देथे? जइसने देथे तइसने तो देथस दई। अरे साले, ए तोर फैरका ला अइसे नइ ढाँका? आई, मैं ढाँकहूँच कहत रहेंव डोकरा, आप मन पहिली ढाँक डरेव। हाँ। डोकरा, ई डहन हवय या। डोकरा। ओती कहाँ झपाए बर जाथस? एती आ। ये दे। इही कोती हवय। हाँ हो। इही कोती हवय वो। हाँ हो। साहेब, साहेब, साहेब। समधी कतका बेर के अधवार में चल दिस। अब एती साहेब, साहेब। त उही पहिली नइ बताते हा। त तोला तीन घाव आँखी मारे हँव। आई, आँखी मारे हस ते दिखही, घूम घूम ले तोप ले हस। ले भाई, अब मार, कतका आँखी मारबे। डोकरी। काय वो? हमर घर के किस्सा ल ते नइ जानत हस। कइसे? सुमगुम सुमगुम हम सुने हन। हाँ। तहूँ सुनबे। सुनाबे त काबर नइ सुनबो या? हमर घर दू ठन दरवाजा हे। आई हाँ। एक ठन दरवाजा म ते बइठ। हाँ। अब एक ठन में मैं बइठत। हाँ। का होथे तेला चुप्पे चुप देखत रह। बने कहत हस डोकरा, बने कहत हस, बइठ। अइया हा काया, ये बंदवत पेड़ धर के आगे दई, अब मोर का होही या? आई, अब तोर 6-6 महीना म लइका होही या। आई, दीदी के बिबेत में डारे रहे करधन ला, दीदी के बिबेत में डारे रहे दई करधन ला। काला ते डारे रहे? ये दे जी, एक घर में ना पाँव जमा के खातिर दीदी के बिबेत में डारे रहे करधन ला या, मोला माफ कर देबे जी। नहीं, तोला माफे करहूँ अब। मोला माफी कर दे जी। तोला माफे करहूँ। मोला माफ कर दे जी। मारन दे, मारन दे, मारन दे। मारे बाबूजी। बेटी, तोरे घर के निकले ले हमर मन के बुरा हाल करे। ये दे दीदी, तोर बीपी में डाले रहेंव करधन ला, मोला माफी दे दे दीदी। गीता, गलती तो सबसे होथे बहिनी, मोर से का माफी मांगत हस गीता? ये चार समाज से माफी मांग ले गीता। अगर ये मन कोई तुमन ला माफी दे दिही ना तोला, तो मोर डाले माफी हे गीता। दाई हो, दीदी हो, ये गलती ला तो मैं तो नाटक के माध्यम से कर डरे हूँ। ये गलती तुमन अपन घर में मत करहू दीदी हो, अउ हो सकथे ना तुमन अपन छोटी बच्चा समझ के माफी कर।